मैं क्या बताऊं, हमारे बिहार की यही सच्चाई है। एक बार ध्यान से अपना सुनिएगा। कर बतरकी तो से हेट करेले, तोहरे ही काम पे डिबेट करेले। तनियो सा बढ़ जइब इनका से आगे, नीचे गिरे खाती तोहर वेट करेले। छठवो में घरे नहीं जाई पाइले, टिकट न मिले ही बताई पाइले। दिलवा त बाती समझ जाला, बाकी अखिया के नहीं समझाई पाइले। कई लाख लोगवा फरार हो गइल, पेट के बुखारी से लाचार हो गइल। 12 साल के तलैका बेचता रे दरुआ, कहले बिहार में सुधार हो गइल। कहल कि गाँव में स्कूल हो गइल, टीचर चुने में तो से भूल हो गइल। आज ले रोकात नहीं के बाढ़ वाला पनिया, कहल कि नदी बीच पुल हो गइल। उहे नेता दिल्लिया में गरजता रे, कहले कि यही जगह काम छिपल बा। जब नेता आवता रे हमारा बिहार में, कहले कि सासाराम में राम छिपल बा। भले भैले गायक पर लाज न भइल, भोजपुरी के तो कुछ आवाज न भइल। ढोली चोली गावता रे दिन भर बैठिया, कहले कि साथ समाज न भइल। अपर कमान में विचार हो गइल, चुनाव के तो गरम बाजार हो गइल। 5 साल लूट सब रख ले धनवा, फिर सेवा करेला तैयार हो गइल। नेता के गलती ना गलती या तोहार, वोट देवे जाई बतुले के 1000। तू रोवल तोहर लई को रोई, अरे जब लेना लई दिमाग में सुधार। 4 साल बाद देव तू गरिया, अब तो चुनाव कहिले बयरिया। ऊ जीत जाई मारी शहर में मजवा, तू